एकात म्हज्या भावानी तशेंच म्हजे भयणानी एका गांवान एक गोडलेली घडणी खबरी सांगोंक तुमकां थोडे बोतात दुकानी चुकी गोराबो दुखी जांक पावता आयकात तुमच्या कानांनी खबर एका मनशाची गोराबो खुशाल दवरी किरेस्कायेन बोल्लोलो मनीस जावूनाक वारी गोराबो बरो जावून सेकी जाता काजारी तुडवानी बोल्लेली काली जाता तिजोरी कशें हें मोडोंक येता कशें हें घडोंक पावता गोंयांत थोडे जाणा आसो नोको म्हणटा हो मनीस गरिबांक पावता पेल्याक तो आदार दिता तुकार केवक्यावन वयात भावानी खंयच्या बेसार तो पावता सर्विसेक तो वेता म्हूण बायले फोट्यो मारून जुगार केव तो केवोन घरा वेतालाचार जावन कोरान वेपार ना म्हूण बायल बायल स्वता घोवाक सांगून बायलेच्या मनान दुबाव रिगता आयकात तो कसलो मोडोन गोवाक विचारता पागार तुजे खंय आसा उजाप करी नासतना बाय सोरून वेता बाबा बरो ना म्हूण बायल दुकां घडून रडटा कोवाच्या फाटल्यान रिणकारी येवन घरान ते उबे जाता रिणकारी रीण मागतो गो बायलेकां पेरो सुटलो कितें मागता काय म्हूण बायलेन ताका विचार केलो घराचेर रीण काडला म्हूण रिणकारी सांगोंक लागलो हें आयकोन बायलेच्या काळजाक धोको बसलो
पावणेक वेता कोरान ते दुसरे रावता बायल भुरग्याक घेवन घरा आपले मायगेर वेता मोगान जालेलें काजार खंयच्या बेसार तें पावता मांयदूय घरांतली भायर घालता गो बायल भुरगे एक जाता पळयात कितें फुडार तांचो गो बायल भुरग्याचो रस्त्याचेर भीक मागता आदार ना जावन कोणाचो भुरग्यां पोटाचे बुकेन उलो कोत्ता जेवचो जुगार केवनाकात भावानी शेवट जाता तिगांचो पळयात कितें फुडार तांचो गो बायल भुरग्याचो रस्त्याचेर भीक मागता आदार ना जावन कोणाचो भुरग्यां पोटाचे बुकेन उलो कोत्ता जेवचो जुगार केवनाकात भावानी शेवट जाता तिगांचो